लीला करुछई फिर लिखिचंती चैतन्य स्वरूप जीव चेतना रे रही निज तथ्य मान निजे प्रसार करे। आज जेते तथ्य सृष्टि के आसी सब यही मनीषर चेतना केन्द्र चेतना केन्द्र सब तथ्य आसी ना आम जहाँ आसूची सब बड़े चेतना केन्द्र से कथा टी आगू गले आगे भल बुझेगा ये कथा टी तेणु से दिन कहले आम ही चैतन्य आम ही गुरु ताले जी आसीले ना आम सृष्टि आरंभ केबे आसी नथिलु आमे आसीबा प्रथम निजे निजे आसी आमे प्रथम गुरु अंग धरी गुरु तनु धरी नर अंगटी कहले जो अंगटी की आज देखुच से अंगटी आमर नर अंगटी यही अंग यही रूप यही शरीर यही लावण्य मोर अव्यक्त अच्छी तेणु से पुरुष आसी मन पकांतु आज ये चरमर बाणी की मन पकई दौची चरम तू विश्ववासी के कहीदे आज तांकर जुग जुगर आराध्य ठाकुर जुग जुगर आराध्य ठाकुर जे जुग जुग धरी भितर चैतन्य स्वरूप बा चेतना केन्द्र आसी सत रूप से आज नरतन धरी से कहले विश्ववासी के कहीदे से आज नरतन धरी अति निकटरे से केबे धरा दे नथिले आज धरा देले आज सी धरा देइचंती आमे तांको धरिबार क्षमता नहीं आज से पुरुष आसी धरा देइचंती आम पाखे तेणु जुग जुगर आराध्य ठाकुर आज नरतनु रे जे आराध्य के भितर सब बेले थिले निरक्त घरे से आज आज प्रकट होई आज धरा देइचंती चैतन्य पुरुष आज गुरु भाव गुरु तनु रे नर अंगरे तेणु ए समय बीती गले आ खोजी खोजी पाइबे नहीं ये निगम संदेश तू टिके विश्ववासी के कही दे रे चरम के कहले ये ठाकुर जाय आसीबेनी के ये पर्यंत पहुंचनी से कहले आमे एते दूर को निकटर चली जीवु तू आ खोजी खोजी हमको पाइबे कौन कहले पुणी कौन कहले चरम जे तू आज जो पार्थिक वस्तु को निजर करिछु चरम से कौन तोर थिला ना वर्तमान अच्छी ना भविष्य तो पाखे थिबो किंतु तोर पिता थिले टिके धरंतु ये कथा न धरिले हे पाइबनी ये तो मु बकी देई माने एठी रंगरस करी चली जिबी ता मो उद्देश्य नुहे मु आसी मोर प्रभु प्रतिष्ठा करबा पाई समस्त भितर किसी जो प्रतिष्ठा जो उपस्थापन करवा किसी जानतु समस्त मो प्रभु विषय एक पुरुष आसी तेणु थिले भविष्य तो पाखे थे तेणु किए आम भितर आसनी किए आसी सी सतरे अंशटी हेले चैतन्य चैतन्य स्वरूप से विद्यमान अनादि अंश अनादि होती पूर्ण पूर्ण पुरुष सत चित आनंद सचिदानंद पुरुष सतरे आसिले चैतन्य चित्तरु आसिला देह से चित्त माध्यम आसुचे आसुचे नरअंग नरतनु आम समस्ते पाइचे से चित्त अंश चेतन अचेतन चेतन आसिले रामकृष्ण नृसिंह भावन अवतार अवतारी सिद्ध साधु एमाने आसिले चेतन स्तर आमे आसिले अचेतन स्तर चेतन अचेतन ए कथारे मीमांसा चेतन मध्य अचेतन अचेतन से चेतन दुही को समभावे देख तेबे पाइबो ज्ञान सुख चेतन जी शक्ति अचेतन से शक्ति जो आज नरअंग से तो चेतन थे चैतन्य स्वरूप कहीं आज नरअंग धरिले कहीं नरतन धरिले चेतन आम धरी पारे ना न धरी पारू सी आज स्थूल नरतन धरी आसी धरा दे ये हूँ अंतर्निहित कथा
ମିଶିଛି ଯେତିକି ତାଙ୍କ ଠାରୁ ଜାଣିଛି ସେ ଯେତିକି ଜ୍ଞାନ ଆ ଭିତରେ ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଚିହ୍ନିବାର ଜାଣିବାର ସେତିକି ମାତ୍ର ପ୍ରକାଶ କରୁଛି। ତା ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ କେତେ ଯେ ଅନନ୍ତ ଜ୍ଞାନ ତାଙ୍କ ଭିତରେ ଅଛି ଗଦା ଗଦା ହେଇକରି ତାଙ୍କୁ ଜାଣିବାର ଜ୍ଞାନ ସବୁ ମୋ ପାଖରେ ନାହିଁ। ମୋରି ଚିନ୍ତା ଚେତନାକୁ ନେଇ ମୋରି ପ୍ରଜ୍ଞାକୁ ନେଇ ଯେତିକି ଧରିବ ସେତିକି ସିଏ ଦେଇଛି। ତେଣୁ ସେ କଣ କହିଲେ ଆରାଧ୍ୟ ଠାକୁର, ଯୁଗ ଯୁଗର ଆରାଧ୍ୟ ଠାକୁର। ସେ ଆରାଧ୍ୟ ଠାକୁର, ସେ ଆସିନଥିଲେ ଯୁଗ ଯୁଗର ଆରାଧ୍ୟ। କୃଷ୍ଣ ଆସିଥିଲେ ଗୋଟିଏ ଯୁଗର ଠାକୁର, ରାମ ଆସିଥିଲେ ଗୋଟିଏ ଯୁଗର ଠାକୁର। ଆଚ୍ଛା ମତେ ଟିକେ କହିଲେ ସାରସ୍ୱତ, କୃଷ୍ଣ ରାମଙ୍କର ଲୀଳା ଯେତେବେଳେ ଆଜି ଆମେ କରୁଛେ ଠାକୁରଙ୍କର ଲୀଳା, ଆଜି ପ୍ରଭୁପାଦ ଗୁରୁ ସ୍ୱାମୀଙ୍କର ଲୀଳା ଆମେ କହିବା। ଆଚ୍ଛା ଲୀଳାଟି କଣ ଦୃଶ୍ୟମାନ? ଲୀଳାଟି କଣ ଦୃଶ୍ୟମାନ? କୃଷ୍ଣ ଆସିଥିଲେ, କୃଷ୍ଣଙ୍କର ଲୀଳା ଏବେ ଚାଲିଛି। ଯେତେବେଳେ ଆସନ୍ତି ପୁରୁଷ ବା ଯୁଗ ପୁରୁଷ ଅବତାରୀ, ତାଙ୍କର ଲୀଳା ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଠାକୁର କହିଲେ ଗୁରୁସ୍ୱାମୀରେ ଆମ ଲୀଳା ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରକାଶ ପାଇବନି, ଆଗାମୀ ଯୁଗରେ ଆମର ଲୀଳା ତୁମେ ଆମକୁ ଜାଣିବାକୁ ହେଲେ ଆଗାମୀ ଯୁଗରେ ଯୋଉମାନେ ଆସିବେ ସତ୍ୟ ଯୁଗରେ, ସତ୍ୟ ଯୁଗର ମଣିଷମାନେ ସେଇମାନେ ହିଁ ଆମକୁ ଜାଣିବେ। ବର୍ତ୍ତମାନ ତୁମେ ଆମର ସମସ୍ତ ଲୀଳାକୁ ଚରମର ଗୋଟେ ଲୀଳା ନା, ଏ ଚରମ ଗୋଟେ ଲୀଳା ନା ତାଙ୍କର ମହାନ ଲୀଳା। ଏ ଲୀଳାକୁ ଆମେ ଧରିଲେନି। ଆମେ କଣ କୋଉଠି ଚଣ୍ଡୀ ହେଲେ, କୋଉଠି ରାମ ହେଲେ, କୋଉଠି କୃଷ୍ଣ ହେଲେ ତାକୁ ସେ ଲୀଳାକୁ ଆମେ ଶୁଣୁଛେ, ବର୍ତ୍ତମାନ ଜାଣୁଛେ, ତାକୁ କହୁଛେ। ତାଙ୍କ ଲୀଳା କଣ? ତାଙ୍କ ଲୀଳା ପା ହେଇ ଏଇଥିରେ ବା ତାଙ୍କ ଲୀଳା ଆବଦ୍ଧ ହେଇକରି ଅଛି 50 ନମ୍ବର ଯାକେ ଚରମରେ, 50 ଖଣ୍ଡେ ପୁସ୍ତକରେ ତାଙ୍କ ଲୀଳା ଆବଦ୍ଧ। ସେ ଲୀଳା ପ୍ରକାଶ ପାଇବ ସତ୍ୟ ଯୁଗରେ। ସେଇମାନେ ହିଁ ଚରମର ସମସ୍ତ ଶବ୍ଦକୁ, ଚରମର ବାକ୍ୟକୁ, ଚରମର ଲେଖାକୁ ସେଇମାନେ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦେଇ ପ୍ରକୃତ ବୁଝିବେ। ଆସିକିରି ଷଷ୍ଠ ପୁରୁଷ ସୃଷ୍ଟି ଯାହାଠାରୁ ଆସିଛି, ଯେ ସୃଷ୍ଟିର ମୂଳାଧାର, ସେ ଆସିକି କଳିଯୁଗରେ ଲୀଳା କରି ଖସି ଯାଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ତାଙ୍କ ଲୀଳାକୁ ଧରିବା ଅସମ୍ଭବ କ୍ରିୟା। କାହିଁକି? ସ୍ଥୂଳରେ ସେ କିଛି କରିଛନ୍ତି, ମେସି ମଚିନି କିଛି ସେ ଅଦ୍ଭୁତ କଥା ଦେଖେଇଛିନି। ମତେ କହିଲେ ଦେଖେଇଛିନି ପ୍ରଭୁ? ଦେଖେଇଛିନି? ଦେଖେଇ ନାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ହେଇଛି, ଯୋଉଟା ହେଇଛି ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ହେଇଛି, ସେ ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଆବଦ୍ଧ। ସେ ଲୀଳାଟି ସୀମିତ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ, ତାଙ୍କ ଭିତରେ, ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ନୁହେଁ, ତାଙ୍କ ପାଇଁ ନୁହେଁ, ତାଙ୍କ ପାଇଁ ନୁହେଁ, କେବଳ ଯାହା ସାଙ୍ଗରେ ହେଇଛି। ଗୋଟେ ଛୋଟିଆ ଲୀଳାଟି କହିଦେଉଛି ତାଙ୍କର ଅନ୍ତର୍ନିହିତ କଥା କେମିତି ସୂକ୍ଷ୍ମ ଜିନିଷଟା, ସ୍ଥୂଳ ନୁହେଁ, ସୂକ୍ଷ୍ମ। ସ୍ଥୂଳରେ ସେ ଲୀଳା କରିନାହାନ୍ତି, ସୂକ୍ଷ୍ମରେ କରିଛି। ଦିନକର କଥା, ମଣୋଇକି ପ୍ରଭୁ ଉଠି ଯାଇଛନ୍ତି। ସେ ରବି ଭାଇର ଚାଳଘର ଆରପଟରେ ରୋଷେଇ, ମଣୋଇ ଘର। ମଣୋଇ ବଢା ହେଇଛି, ଆସନଟି ପଡ଼ିଛି, ପକେଇ ଦେଇକିରି ମଣୋଇ ବାଡ଼ି ଦେଇ ଡାକି ଦିଅନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଯାଇ ବସିକି ମଣୋଇ କରନ୍ତି। ଡାକି ଦେଇଛି ଆସିକିରି ସନ୍ତ ଭାଇ ଠାକୁର ଯାଇଛନ୍ତି ରୋଷେଇ ଘରକୁ, ଫେରି ଆସିକିରି ଖୁଟୁକୁ ଆଉ ଯାଇକିରି ଏମିତି ଠିଆ ହେଲା। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା, ଆଜି କଣ ବିଗିଡ଼ିଛି କି? ଆମେ ଭାବୁଛୁ କଣ ଆମ ମନ ଭିତରେ, ବୋଧେ ଆଜି କଣ ବିଗିଡ଼ିଛି କଣ? ମଣୋଇ ପାଖକୁ ଯାଇ ପ୍ରଭୁ ଫେରି ଆସିଲେ ଛିଡ଼ା ହେଇଛନ୍ତି। ପୁଣି ଯେତେବେଳେ ସରକାରୀ ଡାକିଲେ ଟିକେ ଘର ଭିତରକୁ ଚାଲିଗଲେ, ପୁଣି ଫେରି ହେଲେ, ଆସିକିରି ଏମିତି ଛିଡ଼ା ହେଲେ। ଫେରେ ତାଙ୍କ ଦର୍ଶନ ଘରକୁ ଟିକେ ଚାଲିଗଲେ। ଏଇ ଦର୍ଶନ ଘରକୁ ଯାଇକରି ଫେରି ଆସିଛନ୍ତି। ଆମେ ଦେଖିଲୁ ରବି ଭାଇର କଣ ମୁଣ୍ଡରେ ବାଲେଶ୍ୱର ଛବି ଭାଇ ଆସୁଛନ୍ତି। ସେଠୁ ଛଭାଇ ଆସିଲେ, ବିଭୂତି ଟିକେ ଦେଇଦେଲା ପରେ ସେଠୁ ପ୍ରଭୁ ଚାଲିଗଲେ। ମନେ ହେଇକି ଛଭାଇ ଚାଲିଗଲେ ଆନନ୍ଦ ବଜାର। ପ୍ରଭୁ ଆପଣ ଆଜି ଖାଲି ଆସିବା ଯିବା ଏମିତି କଣ ଆଜି? ନା ତମେ ଜାଣିନା, ଛବି ବାଲେଶ୍ୱରରୁ ଆସିଛି, ଦର୍ଶନ କଲେ ଖାଇବ। ଦେଖନ୍ତୁ ଏ ଗୋଟା କଥା, କେମିତି ଅନ୍ତର ତାଙ୍କର, କେତେ ସରଳ, କେତେ ତରଳ, କେତେ ସମବେଦନା, କେତେ ଆନ୍ତରିକତା, ଆମ ପାଇଁ ସ୍ନେହ ଶ୍ରଦ୍ଧା ମମତା କେତେ ଭରିତ ଦେଇଛି ଚର୍ମ ପୃଷ୍ଠରେ। ସେଦିନ ଖାଲି ମୁଁ ତାକୁ ଟିକେ ଅନୁଭବ କରିଥିଲି। କହିଲେ ଛବି ଆସିଛି ବାଲେଶ୍ୱରରୁ, ଖାଇଲି, ମତେ ଦର୍ଶନ ସାରିଲେ ଯାଇ ଖାଇବା। ଆମେ ଜାଣିଲୁ ସେ ଆସୁଛି ବାଟରେ, ଯଦି ଜଣାଇ ଦେଇଛି ବି ଆସିଲା ବେଳେ ଯେ ପ୍ରଭୁ
गोटे जीविक दर्शन पाइबे तेणु आम अपेक्षा करूँ मणई आम खाइबू सी कि उपवास कौन करुच्ची मन उपर प्रभाव पकाउची मन सब कौन करुच्ची भाव उपर प्रभाव पकाउची भाव सब कौन करुच्ची ना शरीर उपर प्रभाव पकई शरीर को टाणी नौची पान दुकान को हो चा दुकान को हो जो हो आमको टाणी नौची तेणु ता मूल अच्छे किए भाव इंद्रिय मान को संयत न कले भाव संयत नुहे भाव संयत ना मन संयत नुहे मन संयत ना ये बाणी की आम कार्यकारी करवा असंभव कहतु सारे आपण तो पढ़ुंट चरम आपण तो सब भारी चरम पोक होती कौ खंड कौन आम अजय भाई कहीं सबुदिन से चरम को आद्य शेष जाए सब विषय सी प्राय पढ़ आम घर अच्छे सब सत्संग को जाऊँ भारी रिसर्च किए कौन कहले से रिसर्च कर टेप कर ब्रेन अच्छे ब्रेन टाक देखी जजमेंट कर सागे तेणु है कौन पालन करने को नीरवता आगे साधन करने को पड़ो नीरवता थोड़े गले से गाड़ी दौची तो से नीरवता कहीदे के बाटे नीरवता साधनार के बाटे जदि नीरवता टी आम अवलंबन करवा मात्र 3 मिनिट मन राजत्व कर भाव उपर 3 मिनिट पर से भावटी अपसरी जीव मन पाखर तेणिक कौन हम बोध आसब हाँ गाड़ी देला तो गाड़ी दौ देखा कौन है बोध भितर आईला बोध आसीगले कौन है ना ता गाड़ी दबा अस्त्रटा ता पाखक फेरी गला ए सूक्ष्म तत्व ए स्थूल तत्व नुहे ए सूक्ष्म तत्व ता गाड़ी दबा तुम भितर यदि न पशिला नीरवता तुम्हें रहिल तुम्हें बोध नहीं गल से गाड़ी तारी पाखक गुणितक उपर फेरी ता धीरे बाजिला लेउटिया बाण लेउटिला शक्ति तारी कथा तारी वाक्य तुम भीतर प्रवेश न करी तुम जदि रिएक्टिव हो जाता परिप्रकाश कर जाता तुम्हें जदि मन भीतर से समभाव नहीं जाता कौन ना से भावटा ता भितर बढ़ी बढ़ी आक्रोश तम आक्रोश ता आक्रोश बढ़ी चली था समझ किंतु नीरव